पुलवामा हमला म शहीद वीर जवान मन ल राज्यपाल अनुसुईया उइके करिस नमन। कहिस, पुलवामा हम सब्बो बर रहिस बेहद दुखद आतंकी हमला। जब आतंकवादी मन नाकाब मंसूबा ले हमर जवान मन ऊपर कर दिए रहिस हमला। प्रदेश भर के तहसील कार्यालय मन म काम होइस बंद। रायगढ़ म वकील मन द्वारा तहसीलदार संग करे गए मारपीट के विरोध म प्रदेश भर के तहसीलदार, नायब तहसीलदार अउ राजस्व कर्मी हड़ताल करके काम करिन बंद। राजीव गांधी मितान क्लब के शासन द्वारा करे गइस घोषणा। मुखिया भूपेश बघेल ला बनाए गए हे मितान क्लब के अध्यक्ष। एकर अलावा तीन मंत्री, दू सांसद अउ सीएस मन होही सदस्य। प्रदेश म करीब सवा महीना के बाद फेर स्कूल मन म पूरा क्षमता के संग पढ़ाई होइस शुरू। मिडिल अउ हाई स्कूल म छात्र मन के अब लगही नियमित क्लास। आगामी परीक्षा के कराए जाही पढ़ाई। मुंगेली जिला मुख्यालय से लगे चातरखार गांव म प्रशासन के नाक के नीचे एक मकान के बंद कमरा म अवैध तरीका ले पानी पाउच बनाए के चलत हे कारोबार। ओडिशा के लगत हे लेबल। शिकायत म कलेक्टर साधिस चुप्पी। इंडियन प्रीमियर लीग म पाछू चार सीजन से चलत छत्तीसगढ़ी खिलाड़ी मन के प्लेइंग 11 के सूखा ये बछर खत्म होए के हे उम्मीद। अब आईपीएल म छत्तीसगढ़ के शशांक सिंह के दिखही जलवा। 20 लाख रुपया म खरीदिस सनराइजर्स हैदराबाद। महासमुंद के सरायपाली पुलिस अउ साइबर सेल ह बेसकीमती इमारती खैर लकड़ी के अवैध तस्करी करइया फरार तस्कर ल करिस गिरफ्तार। आरोपी कना ले 1 करोड़ से जादा के लकड़ी करे गए रहिस जब्त। रायपुर म शादी के दौरान चाकूबाजी करइया आरोपी मन ल पुलिस करिस अंदर। फटाका फोड़े जाए ल लेके आरोपी मन दूल्हा समेत कई लोगन ऊपर करे रहिन चाकू ले हमला। छह आरोपी मन के पुलिस निकालिस जुलूस। प्रदेश म कोरोना के रफ्तार होइस धीमा। प्रदेश म इतवार के 589 नवा कोरोना पॉजिटिव मरीज के होइस पहिचान, जबकि पांच लोगन के होइस मौत। भिलाई जामुल थाना क्षेत्र के खेदामारा गांव म शराब के नशा म चूर एक शराबी 30 फीट ऊंचा पानी टंकी म चढ़ कूद के आत्महत्या करे के देवत रहिस धमकी। घटना के जानकारी मिलत ही मौका म पहुंचिस डायल 112 के टीम। कड़ा मशक्कत के बाद आरक्षक ह शराबी ल उतारिस नीचे। कोरबा म एक व्यक्ति के पथरी इलाज के दौरान एक डॉक्टर ह निकाल लेहे रहिस किडनी, जेखर पीड़ित ह स्वास्थ्य विभाग ले करे रहिस शिकायत। बता दन, 10 बछर पहिली तुलसी नगर निवासी संतोष गुप्ता ह पथरी के इलाज बर पहुंचे रहिस सृष्टि मेडिकल अस्पताल, जिहां पदस्थ डॉक्टर एसएन यादव ह इलाज के दौरान निकाल लिए रहिस किडनी। पीड़ित के सीना म दर्द होए ले कराइस सोनोग्राफी, तब पता चलिस के एक किडनी हे गायब, जेला स्वास्थ्य विभाग के जांच म भी पाए गइस सही। सीएमएचओ के आदेश के तहत रामपुर चौकी पुलिस अपराध करिस दर्ज। कोरबा म स्थित बाल्को एल्यूमिनियम संयंत्र म होइस बड़का हादसा। हादसा म एनोड अउ हाइड्रोलिक जैक मशीन के बीच दबे से एक कर्मी अगस्त राम साहू के होइस मौत। मृतक बाल्को प्लांट के थाइसन कंपनी म रहिस कार्यरत। मौका म बड़का संख्या म पहुंचिन बाल्को कर्मी। हादसा के कारण के जांच म जुटिस पुलिस। अंबिकापुर जिला मुख्यालय म भाजपा के नेतृत्व म अवैध उत्खनन ल लेके करे गइस विरोध प्रदर्शन। ट्रैक्टर, टिपर, 407 अउ छोटे वाहन के मालिक मन समेत बड़का संख्या म मजदूर मन भी निकालिन रैली। छोटे वाहन के संचालक मन ल प्रताड़ित करे के प्रशासन ऊपर भाजपा लगात हे आरोप। कमिश्नर कार्यालय के घेराव कर अवैध रेती उत्खनन ल बंद कराए अउ छोटे वाहन मालिक मन ल परेशान नइ करे के रखिन मांग। सुहेला तहसील अउ पटवारी कार्यालय म लटके पड़े हे ताला। नक्शा खसरा बर वादी प्रतिवादी होवत हे परेशान। कोई बताने वाला नइ हे कब खुलही ताला। तहसील कार्यालय सुहेला, तहसीलदार, नायब तहसीलदार, राजस्व निरीक्षक, पटवारी, लिपिक अउ भृत्य सब्बो हे हड़ताल म। सब्बो जिला मुख्यालय म करत हे प्रदर्शन। कवर्धा के कुकदूर क्षेत्र म बिहनिया पलटिस प्रयागराज से आवत यात्री बस। हादसा म एक यात्री के होइस मौत, जबकि कई यात्री हे घायल। एमा छह के हालत बताए जावत हे गंभीर। सूचना मिले म मौका म पहुंचिस पुलिस। महासमुंद सांकरा थाना क्षेत्र के ग्राम चारभाठा अउ डूमरपाली के बीच कंतरा नाला म ग्रामीण मन ल रेती म दबे मिलिस एक लाश। ग्रामीण मन के सूचना म पहुंचे सांकरा पुलिस लाश ल बाहिर निकाल जांच करिस शुरू। बता दन, डूमरपाली म एक गुम इंसान के मिले रहिस खबर। बीसी केसन खड़िया के रूप म होइस लाश के पहिचान। बिलासा कला मंच बिलासपुर के प्रतिष्ठापूर्ण आयोजन बिलासा महोत्सव 19 अउ 20 फरवरी के पंडित देवकी नंदन दीक्षित सभा भवन, लाल बहादुर शास्त्री विद्यालय परिसर म होही आयोजित। मंच के संस्थापक डॉक्टर सोमनाथ यादव बताइस के पाछू 31 बछर से बिलासा महोत्सव 3 दिवसीय करे जात रहिस आयोजित, लेकिन कोरोना के कारण पाछू बछर ले 2 दिन के करे जात हे आयोजन। बिलासपुर म चाकूबाजी के घटना कम होए के नइ लेवत हे नांव। तारबहार थाना अंतर्गत वायरलेस कॉलोनी म करीब रात 3 बजे आरोपी आशीष कश्यप अउ लेखा कोल ह फोन कर दीपक सिंह ल बुला के करे लगिस गाली गलौज। मामला बाढ़े म दूनों आरोपी मन चाकू ले दीपक ऊपर करिन हमला। घायल दीपक ल आनन फानन म भेजे गइस अस्पताल। उहें, दूनों आरोपी ल पुलिस कर लिए हे गिरफ्तार। बिलासपुर म पुराना हाईकोर्ट कना अपन भाई के संग चाय पिए आए युवती ऊपर दू युवक करिन छेड़छाड़। विरोध करे म छेड़छाड़ करत युवक मन युवती ल खींच के अपन बाइक म बइठाए के करिन कोशिश। कोतवाली पुलिस युवती के शिकायत म जुर्म दर्ज कर आरोपी युवक मन के करत हे तलाश। भरे पिस्टल लेके शहर म घूमत दू युवक मन ल बिलासपुर सिविल लाइन पुलिस करिस गिरफ्तार। दूनों युवक कंस्ट्रक्शन के करथे काम। उंखर कब्जा ले दू कारतूस घलो करे गइस जब्त। आरोपी मन के खिलाफ करे गइस कार्रवाई। बिलासपुर म इतवार के एक युवक अपन गर्लफ्रेंड के एक्स बॉयफ्रेंड ल मारिस चाकू। युवक ल गंभीर हालत म अस्पताल म कराए गइस भर्ती। उहें, घटना के बाद पुलिस कार्रवाई नइ होए ले नाराज युवक के परिजन देर रात थाना म जाके करिन हंगामा। एखर बाद पुलिस ह आरोपी युवती अउ ओखर बॉयफ्रेंड ल करिस गिरफ्तार। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल कति ले सत्र 2021-22 बर वार्षिक परीक्षा के टाइम टेबल करे गइस जारी। 1 अप्रैल ले शुरू होके 2 मई तक चलही 12वीं बोर्ड के परीक्षा। उहें, 4 अप्रैल ले शुरू होके 30 अप्रैल तक चलही 10वीं बोर्ड के परीक्षा। राजधानी म पइसा नइ देहे म युवक के बेल्ट से जम के करे गइस पिटाई। पुलिस ह 2 दिन तक दबाए रखिस मामला। अब पिटाई के वीडियो सोशल मीडिया म वायरल होवत ही अपराध करिस दर्ज। बता दन, कबीर नगर थाना के वाल्मीकि नगर म वीरेंद्र तांडी अपन साथी के साथ मिल के युवक के बेल्ट से पिटाई के बाद धारदार हथियार से करिस हमला। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।